नमस्कार, प्रणाम, जय भोजपुरी। भोजपुरी साहित्य रचना आलोचना चैनल से हम जेपी द्विवेदी रउआ सभे के एक बार स्वागत करतानी। आज हमारा भीरी जौन पुस्तक बिया करजी भी डैनिया विधा कहानी संग्रह, कथाकार डॉक्टर दिवाकर पांडे, प्रकाशन वर्ष 2026 और प्रकाशन संस्थान भोजपुरी प्रकाशन नई दिल्ली। कथा साहित्य के झोली के समृद्ध करत, भोजपुरी भंडार के भरत डॉक्टर दिवाकर पांडे जी के बैक टू बैक ये दूसर की कृति आयल है। अभी दाई हमने के समकालीन कथा साहित्य में भोजपुरी के एक कथा कहानी संग्रह करजी भी डैनिया के बारे में कुछ जानल जाओ। दिवाकर पांडे जी के भोजपुरी कहानी संग्रह करजी भी डैनिया समकालीन भोजपुरी कथा साहित्य में एगो महत्वपूर्ण हस्तक्षेप जैसन बा। ये संग्रह खाली कहानी के किताब ना, बलुक गांव समाज, औरत के पीड़ा, सामाजिक अन्याय, जातिगत सांस्कृतिक संरचना और मानवीय प्रतिरोध के जीवंत दस्तावेज लेखा बनी पड़ल बा। कहानी सब में भोजपुरी गांव के बोली बानी, रहन सहन, सामाजिक संबंध, सामाजिक मानसिकता के बड़ा सहज ढंग से उकेरल गईल बा। लेखक बनावटी भाषा ना लिखेलन। कहानी पढ़त घड़ी लागेला जैसे गांव के आंगन, चौपाल, पोखरा, मंदिर आ खेत आंखी के सोझा सलीमा के रील लेखा चली रहल बा। करजी भी डैनिया कहानी में सलूखनी फुआ के चरित्र यह बात के उदाहरण बा। समाज उनका डाइन कहेला, बाकी असल में वहां के संवेदनशील, त्यागमयी और साहसी स्त्री हैं। लेखक समाज के अंधविश्वास और औरत विरोधी मानसिकता पर तीखा प्रहार कैले बड़न। ये संग्रह के सबसे ताकतवर पक्ष औरत के संघर्षशील स्वरूप बाटे। द्रौपदी चाची में एगो ऐसन औरत बा जौन अपना सम्मान खातिर पूरा समाज से भीड़ जातिया। ज्वालामुखी के चरणमुखी शिक्षा, बराबरी या अपने जीवन पर अधिकार के सवाल उठावेली। उजबरन विवाह के मंडपे में अस्वीकार कर देले बानी। ये दृश्य बहुते प्रभावशाली बन पड़ल बा। भोजपुरी साहित्य में औरत के अक्सर दया और सजावटी पात्र बना के पेश कैल गई बा, बाकी रे संग्रह में वो प्रतिरोध, विवेक और निर्णय के केंद्र में बाणी। लेखक के भाषा शुद्ध भोजपुरी भाषा से निकसल शुद्ध भोजपुरी भाषा बिया। भोजपुरी के मुहावरा, कहावत, लोक धुन, बोलचाल कहानी में जान फूंक रहल बा। जैसे कोनो मेहरारू के इज्जत तहनी के जान से कीमती बा। ये कहानगी कहानी के जमीन से जोड़ेला। संग्रह में कई गो सवालों उठावल गईल बा। औरत पर हिंसा, बाल विवाह, शिक्षा से वंचित लड़की, दिवाकर पांडे जी के सबसे बड़ ताकत चरित्र निर्माण बा। सलूखनी फुआ, द्रौपदी चाची, चरणमुखी, ई सब पात्र कहानी खत्म होखे के बादो याद रह जाले। यह कई कहानी में कथानक बहुत प्रभावी बा, खासकर चरम दृश्य। भाला चलावे वाली सलूखनी फुआ, गणासा उठा के खड़ी द्रौपदी चाची, मंडप छोड़ती चरणमुखी, ये दृश्य सिनेमाई असर पैदा करेले। कतो कतो भावुकता अधिक बा, जवन कहानी के जवन कथाकार के अपने पाठक के बांध के राखे के एगो बरियार टूल के लेखा मानल जा सकेला। करजी भी डैनिया भोजपुरी कहानी साहित्य में स्त्री संघर्ष, लोक जीवन, असामाजिक प्रतिरोध के मजबूत दस्तावेज है। एक संग्रह मनोरंजन से अधिक समाज के आईना है। लेखक लोक भाषा के ताकत से मानवीय पीड़ा के, विद्रोह के जीवंत बना देले बाड़। अगर भोजपुरी कथा साहित्य में फणीश्वर नाथ रेणु के आंचलिक यथार्थ के परंपरा हिंदी में दिखेला
तो दिवाकर पांडे वही चेतना के भोजपुरी के धरती पर आगे बढ़ावत नजर आ रहल बाणे। ई संग्रह भोजपुरी साहित्य प्रेमी, शोधार्थी, सामाजिक यथार्थ में रुचि राखे वाला पाठक लोगन खातिर बहुते महत्वपूर्ण कृति बा। भोजपुरी कथा साहित्य के आधुनिक संवेदना के समझे खातिर यह किताब के किन के पढ़ल जरूरी बा। और एगो खास बात जवन हम बतावल चाहतानी उ ई बा कि ई किताब वीर कुंवर सिंह विश्वविद्यालय आरा के स्नातकोत्तर के सिलेबसों में शामिल हो चुकल बाटे। तो रउरा सब है यह किताब के एक बेर पढ़ी। एकरे संग ही हम बैक टू बैक लगातार 3 गो कृति भोजपुरी माई के झोरी में डाले खातिर डॉक्टर दिवाकर पांडे जी के हम प्रणाम निवेदित करत बानी। संग ही शुभकामना आ सदिच्छा इहो बा कि ई जोश, ई जुनून अपने माई भाषा के लेके जौन वहाँ के भीतरी बा वो लगातार बनल रहो और आगहूं यही तरह कृति दर कृति भोजपुरी माई के झोरी के समृद्ध करत रहें। जय भोजपुरी।